गुड मर्निं लोगोफोर दिनै गोदान रेसिपि लाबोलायबाय नै नोरसिंजों जोगोनार बिजौजों पक'रा सुना लाखाबाय नोरसिंजों जोगोनार बिजौजों मोनसे सुबाय ओमफ्राय बेसन लगायसै खुरैसे बेसन होबाय जोसाखौबो सामसनै होबाय उनखानाय दंखायोमोन ओमफ्राय एबार जिरा गरनै गरथाम होनोसै कालो जिराखौबो गरनै गरथाम होबाय नायलांदो लोगोफोर नै सामससे मिर्च पाउडार आमचुर पाउडारखौबो सामससे होनोसै बेखौ होबा गोथाव जायो खैबोर जायो ओमफ्राय नैबे जाबाय जिरा पाउडार दहाय जिरा गथा होदोंमोन दा जिरा पाउडार सामससे होबाय एबार पास्ता मस्लाखौबो सामससे होबाय पास्ता मस्लायाबो माबा गनो नागिरा गुदुङा फिसाखायनो सुजियाबो सामसनै होबाय ओमफ्राय बानलु गुन्दै सामससे दैजों लगायनोसै एकदम गोथाव लगायनोसै एबार फ्राय पेनाबो दुंखाबाय बेयाव दाना नोरसिं बिलाइखौ सोमब्रनानै माबायाव फ्राय पेनाव सेनानै होनोसै दाना मोसागासिनो मस्लाफ्रा ओमफ्राय एबार जोगोनार बिजौखौबो सोमब्रनानै लाखाबाय फारसेथिं नोरसिङाबो खामसै बिलाइ गोजा एसे सोमसोमबो जादों जानो गोथाव जानोसै एबार जोगोनार बिजौखौ होनोसै जोगोनार बिजौआबो नै बेलथायनोसै दाना बेलथायखांनानै बेखौ ओरै थाव दंखायो नालाय फारसे साइड खालामनानै लानोसै ओमफ्राय माबाखौ होफिनबावनोसै नोरसिं बिलाइखौ फारसेथिं जायगा दंखायो नालाय नायलांदो लोगोफोर नै दाना मोनबाय थोरसियाव लुना लाबाय एबार जानोसै याम्मी।